रक्तबीज असुर बहुत ही भयानक आ घमंडी राक्षस रहे। ओकर सबसे बड़ा वरदान ही रहे कि जब जब ओकर खून धरती पर गिरे तब तब ओ खून से एक नया रक्तबीज पैदा हो जाला। यह शक्ति के चलते देवता आ ऋषिमुनि सब बहुत डर जाले। रक्तबीज के आतंक से धरती कांप उठल, यज्ञ टूटे लगल आ अधर्म बढ़ गई। देवता सब मिलके माता दुर्गा से प्रार्थना कैले। तब माता दुर्गा अपना क्रोध से माता काली के प्रकट कैली। माता काली के रूप बहुत भयंकर रहे, लाल आंख, खुलल जीभ आ हाथ में खड्ग। युद्ध शुरू भइल। देवता सब रक्तबीज से लड़े, लेकिन हर बार ओकर खून गिरते ही हजारों रक्तबीज पैदा हो जाले। तब माता काली बुद्धि से काम कैली। जैसे जैसे उ रक्तबीज पर वार कैली, ओकरे खून के धरती पर गिरने से पहले ही माता काली अपना जीभ से पी गईली। खून धरती पर गिरे के मौका ही ना मिलल। धीरे धीरे रक्तबीज कमजोर हो गई। अंत में माता काली रक्तबीज के वध कैली आ धरती से अधर्म के नाश भइल। देवता सब जयकार कैले। यह कथा से सीख मिलेला कि अहंकार चाहे जतना बड़ा होखे, अंत में सत्य आ शक्ति के जीत जरूर होखेला। अगर रउआ के ई भोजपुरी पॉडकास्ट पसंद आ रहल बा तो अभी ये सब्सक्राइब करी, बेल आइकन दबाई, ताकि हर नई कहानी सबसे पहले रउआ तक पहुंचे। सब्सक्राइब करी, भोजपुरी के साथ जुड़ल रहीं।